रायगढ़ जिला के जूट मिल थाना क्षेत्र अंतर्गत सोनमुड़ा के एक घर म युवक जितेंद्र चौहान के आधा जले मिलिस लाश। पड़ोसी मन के अनुसार तीन भाई साथ म रहत रहिन, दू भाई अभी हे फरार। पुलिस शव ल पोस्टमार्टम बर भेज के जांच म जुटिस। कोरबा के कटघोरा अंबिकापुर नेशनल हाईवे म भैंस ले टकरा के एक बस पलटिस। हादसा म चार यात्री गंभीर रूप ले होइस घायल, जिंकर कटघोरा सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म चलत हे इलाज। बाकी यात्री मन ल आए हे मामूली चोट। कांकेर जिला मुख्यालय ले महज 20 किलोमीटर दूरिहा आमाबेड़ा क्षेत्र के उसेली के जंगल म पुलिस अउ नक्सली मन के बीच होइस मुठभेड़। मुठभेड़ के बाद नक्सली जंगल कति भाग निकलिन। मौका ले भारी मात्रा म नक्सल सामग्री होइस बरामद। कोरबा के दीपका थाना क्षेत्र के शक्ति नगर म एसईसीएल के सब ऑर्डिनेट इंजीनियर विजय मिश्रा के घर लाखों के होइस चोरी। विजय मिश्रा गेवरा परियोजना म हे पदस्थ। रात के अज्ञात आरोपी मन सुन्ना घर के फायदा उठा के चोरी के घटना ल दिहिन अंजाम। बिलासपुर के सिविल लाइन पुलिस ह परसदा के एक ट्रांसपोर्टर ले 70 पेटी प्रतिबंधित कफ सिरप करिस जब्त। चेन्नई ले नशीला दवा मंगा के लोगन ल करय सप्लाई। मामला म चार लोगन गिरफ्तार। मामला के एसएसपी पारुल माथुर करिस खुलासा। बीजापुर के इंद्रावती टाइगर रिजर्व के अंतर्गत पामेड़ अभ्यारण्य क्षेत्र म सीआरपीएफ द्वारा सर्चिंग के दौरान जंगल म लावारिस हालत म मिलिस हिरण के दू छोटे बच्चा। उंकर द्वारा रेस्क्यू करके सीआरपीएफ कैंप म लाके डॉक्टर के निगरानी म रखिस सुरक्षित। सरगुजा जिला सहित बलरामपुर अउ सूरजपुर क्षेत्र म सात दुपहिया वाहन के चोरी करइया दू शातिर अपराधी ल पुलिस करिस गिरफ्तार। चाबा उर्फ दिनेश चौधरी अपन साथी कृष्णा उर्फ भोलू के संग मिलके चोरी के वारदात ल देवत रहिन अंजाम। धमतरी के बस स्टैंड म 15 जनवरी के पांच नक्सली के गिरफ्तारी होए के बाद जिला हे नक्सली मन के निशाना म। नक्सली बड़े वारदात ल दे सकत हे अंजाम। सीआरपीएफ अउ डीआरजी ह सुरक्षा घेरा करिस मजबूत। 50 गांव म फोर्स सर्चिंग कर गतिविधि मन म रखे हे नजर। धमतरी के कुरूद थाना क्षेत्र के बिरेझर चौकी म सरकारी स्कूल के शिक्षक ल छात्रा ले अश्लील बात अउ छेड़छाड़ करे के आरोप म पुलिस ह करिस गिरफ्तार। शिक्षक मोहन लाल साहू के खिलाफ परिजन मन थाना म करे रहिन शिकायत।